संगवारी हो, फाइनली निकलने वाला हन, पर हो गए चेंज, देखो है ना, साड़ी से हो गए सलवार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गए हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, आज हरे हमर शादी के सालगिरह है ना। आज हमर शादी ला 5 साल पूरा कंप्लीट हो चुके हेवय और हमन नहा खा के हो चुके हैं रेडी। और आप मन के भैया जी खाना खा, देखो वो साइड है ना। तो अभी हमन जाने वाला हन कहीं घूमू, है ना, तो आप मन ला दिखाबो, बहुत मजा आने वाला है आज। तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। और जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए होही ना, ओमन मोर चैनल ला जल्दी से जल्दी जाके सब्सक्राइब कर दूहू, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी से जल्दी मिलही, एकदम फास्ट, है ना। तो चलो फिर बढ़थन आगे ब्लॉग में। अउ लेबे खाना, जल्दी खाना था। संगवारी हो, हमन ना 9 बजे जाने वाला हन, पता है, और देखो 10:30 हो गए, 9 बजे टाइमिंग रहिस हमर मन। यही मन हरे दोनों झन लेट उठिस हे मन। दोनों कोई। ए तैयार हो गए हे, देखो। तो संगवारी हो, चलो फाइनली रेडी हो चुके हैं निकले बर, है ना। तो चलो फिर निकलथन। तो अभी जाबो हमन हा घर मम्मी के यहाँ देवपुरी, है ना। तो वहाँ भी कोई कोई जाने वाला है, तो वहीं से चलबो सीधा। तो अभी जाने वाला हन हमन घर। चलो हमन निकलने वाला हन, बंद कर दिया। अभी सरप्राइज है, मत बता, सरप्राइज है, सरप्राइज ना ऋषभ। संगवारी हो, अपन नानी घर आते साथ ना रिसा गे ऋषभ। अरे नहीं, आ तो इही जगह खड़े के खड़े। संगवारी हो, ये है ना चश्मा लूहूँ करके गुस्सा हो गए है ना, हमन नहीं खरीदेन तो, त मन जे साइड घूमे ल जाथन वही साइड खरीदबो, ऐसे करके बोलेन, फिर भी ये रिसा गए है। संगवारी हो, ऋषभ है ना रिसा गए है, देखो चश्मा पर रिसा गए, चश्मा नहीं लेके दोनों झन के लड़ाई होवत हे। और ये ब्रदर जी तैयार हो चुके हैं। और कहाँ है तोर दोस्त? ओकर मन क्या था? और गायत्री है? तो संगवारी हो, ड्रेस हो गए चेंज, देखो है ना, साड़ी से हो गए सलवार। तो कहीं जाने वाले हैं हमन घूमे बर। देखो आ हे सब कोई आगे हे, ब्रदर है और मोर सिस्टर भी आहे और मोर फ्रेंड भी आहे और एती हे बेटा, बहन बेटा है ना, मोर सिस्टर के ओकर जेठानी के ओकर बेटा हरे, हाँ। तो अतना झन जात हन, बहुत झन नहीं जात हन हमन ना। हाँ। संगवारी हो, फाइनली निकलने वाला हन, बॉटल ला पकड़ बोले रे। निकलने वाला है ना, सब कोई रेडी हो चुके हैं। बंदूक ला रख बेटा, जल्दी रख बंदूक ला, नानी ल दे दे बंदूक ला। टोपी पकड़, टोपी पकड़। और पार्लर वाली सिस्टर भी आ चुके हैं, देखो। गर्मी आ गया, अभी धूप में जाबो बेटा, वो गर्मी लगी, थोड़ा पकड़े रहा। बर्फ कौन लगाथे का आज? चल। तो संगवारी हो, हमन आ चुके हन फाइनली जहाँ हमन ला आना रहिस है ना। तो फिर ये व्लॉग ला यहीं तक एंडिंग करथन। नेक्स्ट व्लॉग में अपन ला पता चलही कि कहाँ हन तेला, है ना। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।